अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे जी जियारियो जन, विछड़ साथियुनि लाइ श्रद्धांजलियूं। लेखक रशीद भट्टी। छापो ॿियो, छपाईंदड़ रशीद भट्टी एकेडमी। साल मार्च 2016 ईस्वी। किस्त 10। अॼु पिण अखड़ियुनि सॼण पंहिंजा सारिया। काल खां वठी शाह साईंअ जे बैत जी मथी सिट बार बार यादि पई अचे में। काल खां बार बार उन करे जो काल ई कामरेड बरकत आज़ाद पंहिंजी हफ़्तेवार सिंध सखर जे आगा बदरुद्दीन नंबर लाइ मज़मून लिखण लाइ चई वियो आहे। न त आगा बदरुद्दीन तन विसरण जहिड़ो सजण हो, आहे ऐं रहंदो। सो काल खां पियो आगा खे सारियां ऐं सोचां त छा लिखां, संदसि कहिड़ी ज़िंदगीअ जे पहलूअ ते रोशनी विझां। कामरेड त चई वियो, पर मूंखे सोच जे सागर में विझी वियो। संदसि मौत जी ख़बर सुबुह जो बार रूम में पई हुयमि, एतवारी न आयमि। अञा के ॾींहं अॻु बाबा साईं जे उज़र ते आयो हो, तॾहिं ते ख़ुशबाश हशाश बशाश वेठो हो। एतिरो हाज़िर ज़हन जो बाबा जी ज़िंदगीअ जा अहिड़ा वाक़िया ॿुधायई जे मुंहिंजे हमाम भर में थिया हुया, पर मूंखां यादि विसरी विया हुया। उन जे किरदार जूं अहिड़ियूं निशानदेयूं कयई जे असां बि कॾहिं महसूसु कयूं या मुशाहिदे में न आंदियूं हुयूं। तॾहिं ते कूड़नि अर्ज़दारनि कम ऐं अर्ज़ केस सभ सां हमदर्दी, वाइदो ऐं कमु करण जी ख़ातिरी ऐं वक़्त जो तायुन। कंहिं सोचियो ई न पए त को अहिड़े शान ऐं वजाहत वारो जवान चंद ॾींहंनि खां पोइ रिहलत करण वारो हो। कामरेड त चई वियो हो त हू मुंहिंजी हमपेशे वकील भाउ हो, उन करे संदसि हयातीअ जे उन पहलूअ ते लिखां। सोचियुमि त लिखां। आगा बदरुद्दीन हिकु वॾो वकील हो, दहशत ऐं रोब ताब वारो वकील हो। कोर्ट में घिरंदो हो त सांत छांइजी वेंदी हुई, ॻाल्हाईंदो त ॼणो शींहं पए गजियो। संदसि असील जी दिलि बार बार थी वेंदी हुई। लिखां त हिन कॾहिं बि असील सां फ़ीअ ते झिग झिग न कई हुई, त हिन वटि अक्सर ग़रीबनि जा केस मुफ़्त जा हूंदा हुया ऐं ख़र्च बि पंहिंजे हणा कंदो हो। इहो लिखां त हू केतिरा ई भेरा मुतवातिर सखर बार जो सदर ऐं सेक्रेटरी थियो हो, ऐं त संदसि रवैयो जूनियर ऐं नवनि वकीलनि ॾांहुं बि शफ़क़त ऐं दोस्तीअ वारो हूंदो हो। उन्हनि उहदनि दौरान हिन बार ऐं उहदनि जो मान मथाऊं कयो। उन मक़बूलियत करे आख़िर में सिंध बार काउंसिल जो मेंबर बि चूंडियो हो। पर सोचियमि त सिर्फ़ु उहो लिखणु आगा खे ख़राज अक़ीदत पेश करण लाइ काफ़ी न हो। अहिड़ा त केई वकील आहिनि सखर में, सिंध में, पोइ बाक़ी फ़र्क़ु कहिड़ो। पोइ सोचियमि त संदसि ज़िंदगीअ जो नुमाया पहलू संदसि उसूली ऐं बेदाग़ सियासी किरदार हो, ऐं उन ते ई लिखणु घुरिजे। संदसि उहा उसूल परस्ती बेबाकी मुंहं ते चवण जी आदत ई हुई, जंहिं करे अक्सर सूबाई चूंडनि में हाराईंदो हो। हू साज़िशुनि ऐं सौदेबाज़नि मां न ॼाणंदो हो। मुंहिंजो साणसि ऐं संदसि सियासत सां लाॻापो तॾहिं थियो जॾहिं मां सखर म्यूनिसिपल जे सदर जो PA होसि ऐं हीउ स्टैंडिंग कमेटीअ जो चूंडियल चेयरमैन हो। मां गॾोगॾु स्टैंडिंग कमेटी ऐं जनरल बोर्ड जा मिनट्स बि रखंदो हुउमि। स्टैंडिंग कमेटी ऐं बोर्ड जे मीटिंग में मूंखे पतो पियो त हीउ शख़्स न रुगो उसूल परस्त ऐं साफ़गो आहे, पर संदसि हथ ऐं दामन बि साफ़ हुया। मेड़नि में दिलि जी ॻाल्हि ज़ुबान ते आण खां न रहंदो हो। अवाम जे मसइलनि मुश्किलातुनि ते ॻाल्हाइण खां ऐं उन रस में म्यूनिसिपल जी कारकर्दगी या रवश ते तनक़ीद करण खां न रहंदो हो। पोइ भले उहो मसइलो संदसि वार्ड जो न हुजे ऐं कंहिं ॿिए मेंबर जे तक जो हुजे। हू शुरूअ खां मुस्लिम लीगी ऐं आख़िर ताईं मुस्लिम लीग में रहियो। अयूब कन्वेंशन लीग ठहिराई त काउंसिल लीग सां रहियो, ऐं हज़ार लालचुनि ऐं दड़कुनि दाबनि जे बावजूदि आमिर जे साथ खां हिकु हेकांदी करे बीठो। संदसि जमूरियत दोस्ती ऐं आमिरियत दुश्मनीअ जो किरदारु निहायत वाज़िह ऐं साफ़ हो। उनजो सबबु उहो हुयो जो जेतोणीकि तनज़ीमी तौरु हू काउंसिल मुस्लिम लीग जो मेंबर ऐं सेंट्रल कमेटीअ जो रुकन हो,
पर बुनियादी तौरु हू अवामी माण्हू हो। संदसि पाणू अवाम में हुयूं ऐं अवामी सियासत में ई संदसि वेसा ईमान हो। अवामी तहरीकुनि तरफ़ ई संदसि वधीक लाड़ो ऐं चाह हो। हू ईमानदारीअ सां जमहूरी ऐं अवामी सियासत जो झंडो झूलाईंदो रहियो। अयाज़ जी गिरफ़्तारी हुजे या मुंहिंजी वन यूनिट जो मसइलो हुजे या लिसानी मामिलो, आमिरियत ख़िलाफ़ वली ख़ान ऐं कसूरीअ जी दावत हुजे या मौदूदी ऐं आज़म ख़ान जी बहसियत उहिदेदार, हीउ पंहिंजे दिलि जी ॻाल्हि खुलीअ तरह करण खां न हब कंदो, का लिकी छुपी न कंदो, जो कुझु सही सम्झंदो भरियल मेड़ में फ़काए ॾींदो। उन करे काउंसिल मुस्लिम लीग बि खेसि मशकूक लिस्ट में आंदो हो, ख़ासि तरह संदसि सूबाई ख़ुदि मुख़्तियारी ऐं लिसानी मौक़िफ़ जे करे। पर हिन जो हक़ ऐं सचो सम्झो उन जो साथ आख़िर ताईं ॾिनई। उहो ई सबबु हो जो उहो शहर में एतिरो मक़बूल हो जो अयूब ऐं फातिमा जिनाह जे टकर वारनि बुनियादी जमहूरियत जे चूंडुनि में खेसि अयूबी आमिरियत जी भरपूर कुवत ऐं ज़ोर आज़माई, धांधिलियूं ऐं दड़का बि हाराए न सघिया ऐं हू ज़ोर ते खटी वियो। उन्हनि चूंडुनि में हिन खे हाराइण में अयूब आमिरियत जो एतिरो चाह हो जो परॾेही वज़ीर ज़ुल्फ़कार अली भुट्टो पोलिंग स्टेशन सेंट मेरी स्कूल जे साम्हूं स्टेडियम में सारो ॾींहुं काउंटिंग ताईं कैंप हणी वेठो हो। आमिरियत ख़िलाफ़ जिदोजहद में अयूब फातिमा मुक़ाबले दौरान जहिड़ीअ रीति हिन मर्दे मुजाहिद मुड़सा मुड़सी खुलियो खुलायो हिसो वरितो, सो संदसि जमहूरियत लाइ प्यार ऐं ईमान जो बेन सबूत आहे। उन जिदोजहद दौरान असांखे ॿार खां सवाइ सियासी प्लेटफार्म ते बि गॾु कमु करण जो मौक़ो मिलियो। जलसनि जुलूसनि में जोश ख़रोश जोशीले वर्कर जहिड़ो आम वर्कर सां मिली ईअं नारा हणंदो जो ॾिसंदड़ अणवाक़िफ़ न सम्झी सघंदो त हू सखर जो बर्क़ मुस्लिम लीगी अॻवान आहे। जलसे जुलूस जी इजाज़त न मिलंदी, सभु परेशान ऐं मुंझी पवंदासीं, पर आगा बैनर प्ले कार्ड या झंडो खणी अॻु में थींदो ऐं पोयां अवाम। सचपच त आउं संदसि नज़रियाती मुख़ालिफ़ जमात में हुअण जे बावजूदि संदसि हिम्मत, मुड़सी, बेबाकी ऐं जमहूरियत लाइ लड़ण जे जज़्बे ऐं सिंधी क़ौमियत खां ॾाढो मुतासिर होसि ऐं उन करे सखर जे ॿियनि सियासी जमातुनि जे अॻवाननि खां संदसि घणी इज़त कंदो होसि ऐं साणसि हिक क़िस्म जो लगाव महसूसु कंदो होसि। सोचियुमि त रुॻो एतिरो लिखी मां आगा मरहूम सां इंसाफ़ न कंदुसि, उन लिखण खां सवाइ आगा जो किरदारु अणपूरो रहिजी वेंदो त हू हिकु उसूल परस्त ऐं बेबाक सियासतदान खां सवाइ मुख़लिस क़ौमी ऐं समाजी कारकुन ऐं अवामी वर्कर बि हो। सुबुह शाम ॾींहुं राति ॿारो ई संदसि दर ते माण्हुनि जा अंबोह हूंदा हुया। कंहिंजो मुफ़्त जो केस, कंहिंजो कंहिं ऑफिस में कमु, कंहिंजो कंहिं सरमाएदार सां टकर, कंहिंजो हथु तंग त के वरी पाण में विढ़ियल, हू सभिनी खे ख़्याल सां ॿुधंदो, हणा वणा संदन वाहर ऐं मदद कंदो, पोइ खणी अॻिलो संदसि सियासी रकीब जो ई माण्हू छो न हुजे। पंहिंजे तोड़ निभाईंदो हो, चे हुन जी हू ॼाणे, हू न रुॻो मोहताज फ़र्दनि जी वाहर ऐं वसीलो हो, पर केतिरा ई समाजी ऐं रिफ़ाई इदारा बि संदसि मदद खां महरूम न हूंदा हुया। असां जॾहिं बि को क़ौमी सकाफ़ती ऐं अदबी मेड़ो कयो त न रुॻो उन में शिरकत कंदो, पर माली मदद जो अंगु असांजी मर्ज़ीअ ते छॾे ॾींदो। संदसि दर तां को बि निराश ऐं नाउमीद थी न मोटंदो। हू सुल्तान कोट जो पठाण हो, पर सुभाउ ऐं सलूक में नियारो ऐं निरालो हो। संदसि हथु कुशादो, दिलि दरिया ऐं दस्तरखानो वसी हूंदो। सचपच त संदसि मौत न रुॻो सखर खां हिकु बेबाक वकील बाउसूल सियासतदान खसे वरितो, पर शहर जी बेवसीले ऐं बेवाहे लाचार ऐं तंगदस्त अवाम खां हिकु हमदर्द ऐं हसास दिलि रखंदड़ इंसान बि खसे वरितो। अञा बि खे सारियमि त संदसि हिकु ॿी ख़ूबी, संदसि ज़िंदगीअ जी ॿी ताबनाक झलक बि अखियुनि आॾो तरी आई। हिन वटि रख रखा, मुनाफ़िकी ऐं मसलियत अंदाज़ी कान हुई। दोस्त दुश्मन, नंढे वॾे, कामूरी कड़े, सेठ वॾेरे खे सची ॻाल्हि जा हू पंहिंजे पर सची सम्झंदो, फ़काए हणंदो। कॾहिं गुफ़्तार, किरदार या अमल में मसलियत खां कमु न वरिताई। उन करे अक्सर कामोरा कड़ा ऐं सरंदी हलंदीअ वारा न रुॻो खांसि को कऊं खाईंदा हुआ, पर खांसि धिकार बि कंदा हुया। कॾहिं कनि सियासी उसूली ऐं नज़रियाती इख़्तिलाफ़नि ते पाण बि कोसा कड़ा थींदा हुआसीं, पर उहो सभु कुझु आरज़ी हूंदो। संदसि दरिया दिली हुई
जो वॾो ऐं सीनियर थी पाण ई खिली भाकुर पाए अची मिलंदो हो ऐं चवंदो हो, बदमाश भाइटियो थी चाचे सां थो रुसी। अॼु अखिड़ियूं खे सारी रहियूं आहिनि, अॼु अखिड़ियूं खे सारे रहियूं आहिनि। संदसि सारी सियासी समाजी ऐं अवामी ज़िंदगी अखियुनि आॾो तरी आई आहे। संदसि ओताक में मज़लूमनि ऐं मिसकिननि जा मेड़ा यादि आया आहिनि, आसरवंद ऐं बेवसीला। ऐं मां सोचां थो त कामरेड तरफ़ां विधल नंढे मज़मून वारी बंदिश जी पाबंदी कंदे इन मरहूम लाइ छा छा लिखां। हफ़्तेवार सिंध, सखर।